बेशक अल्लाह खखड़िन ऐं धाणन खे फारण वारो आहे। उहो ई जेरे खे मुयल मां कढे थो ऐं उहो ई मुयल खे जेरे मां कढे थो। उहो ई त अल्लाह आहे, पोइ अव्हीं केॾांहुं था भुलाया वञो। उहो ई रात जे अंधेरे खे फाड़े उन मां सुबुह जी रोशनी कढे थो ऐं उन रात खे सुकून करण लाइ ठाहियो आहे ऐं उन सिज ऐं चंड खे हिसाब किताब जो ज़रियो बनायो आहे। इहो सॼो अंदाज़ो हिकु ग़ालिब ऐं इल्म रखंदड़ जो रखियल आहे। उन्हे ई अव्हां जे लाइ तारनि खे ठाहियो त जीअं अव्हां दरिया ऐं जंगलनि जे अंधेरनि में इन्हनि सां रस्ता ॻोल्हियो ऐं अक़ल वारनि लाइ असां पंहिंजूं आयतूं खोले खोले बयान कयूं आहिनि। उन्हे अव्हां खे हिकु शख़्स आदम मां पैदा कयो ऐं अव्हां जी हिकु रहण जी जाइ आहे, हिकु वापसि वञण जी जाइ आहे। बेशक सम्झण वारनि लाइ असां पंहिंजूं आयतूं खोले खोले बयान कयूं आहिनि। उहो अल्लाह ई त आहे जंहिं आसमान मां पाणी वसायो ऐं असां कढिया इन सां हर शइ जा ओभर ऐं असां इन सां सावक कढी हिकु ॿिए ते सथियल धाणा कढियासीं ऐं खजिन जे छपड़नि मां लड़कियल गोशा ऐं अंगूरनि जा बाग़ ऐं ज़ैतून ऐं ॾाढ़ूं जेके हिक ॿिए सां मिलनि था ऐं के न बि मिलनि था।